मोला बड़ा हंसी आवत हे। ये मौका पे बैठ गए। जय जोहार संगवारी हो, मैं रितु। आज हमन जात हन महादेव घाट घूमे बर। अउ ए हरे दोनों झन, तीनों झन मोर बड़ी मम्मी के लड़की। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए हरे खेमा। अउ मोर बड़ी मम्मी मन चल दे संगवारी हो, तो चलो बने रहो कंटिन्यू व्लॉग में। चल जल्दी भाई। अउ हमन ह अभी निकलत हन कितना बजे? 7 बजे। अउ देखो हमन ला वहाँ से आज कितना टाइम लगही। माँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं रितु आज आ गे हूँ महादेव घाट, है ना। ऐसी घूमे बर आव संगवारी हो, काबर कि अभी आ हुए हे मोर बड़े मम्मी अउ मोर बड़ी मम्मी की लड़की मन हा। ये देखो अनु दी शंभू कहत कहत जात हे। तो ये दे मोर बड़ी मम्मी के बेटी मन ला घुमाए के नाम से आन संगवारी हो। तो चलो बने रहो कंटिन्यू व्लॉग में। अब मोर बड़ी मम्मी देखो संगवारी हो, आते साथ घर जाबो कहत हे। अब अभी तो घूमना बाकी हे। अब ए हरे गीता। व्लॉगिंग रुका ही नहीं। अब ए हरे खेमा, अब मोर बड़े मम्मी के बड़े लड़की हरे। अब ए करुणा, जय जोहार संगवारी हो बोल दे करुणा। जय जोहार संगवारी हो। अब ए मन हा देखो यहाँ पे बातचीत करत हे। चलो न मंदिर जाहू का? अब ए हरे, ए हरे मोर बड़े मम्मी के मंझली लड़की गीता। चल। तो चलो संगवारी हो, आप मन भी मंदिर चलो और आप चलो। अब ए हरे मोर मौसी। अब अभी हमन हा शाम के टाइम में आ हन संगवारी हो, है ना, 8 बजने वाले हे, वो आरती भी शुरू हो चुके हे। यहाँ पर सब फूल उल मिलथे, है ना। श्री शिवाय नमस्तुभ्यं। अउ यहाँ पर संगवारी हो, आप मन देख सकत हो, है ना, हमन हा नदी किनारे आ हवन। अउ देखो यहाँ दे नाव मन ला कितना मस्त लाइट वाइट से डेकोरेशन अउ फुल माहौल नजर आत हे। अउ लक्ष्मण झूला तो अभी बंद हो गया हवय, काबर कि 7:30 तक बंद हो जाथे, है ना। हमन हा थोड़ा से लेट से आहन। अब मम्मी हंसत हे अउ हंसे के कारण मैं बतात हंव कि हमन हर जगह लेट रहिथन। लेट वर्ड ल ही सुन के हंसत हे, तुमन हर जगह लेट रहिथा कि। अउ नाव ला देखो कितना मस्त प्यारा से सजा हवय, लाइट वाइट कई। हाँ, हाँ करुणा, मजा आ गे। जाहू नाव में? मैं नहीं जाऊँ। एला बैठा अकेला करुणा बस ला। अरे कुछ नहीं हो, एकदम बेहतरीन हे नाव। हाँ। एक ही है भैया। अलग अलग है। ले लेती हूँ। कौन सा वाला लेथस? ये तो संभाल को। वो कलर भी अच्छा लगा दीदी, नीला वाला, नीला वाला, नीला वाला, हाँ। एक ना दी। संगवारी हो, महादेव घाट से घूम के ए दे हमन ह अभी जस्ट घर आ गेन, है ना। अउ वहाँ जाबे तो बहुत ही ज्यादा शांति लगथे संगवारी हो, शाम के समय में बहुत ही ज्यादा अच्छा लगथे। तो हमन ह कोई भी आथे हमार फैमिली में तो ज्यादातर वहीं ही जाथन, है ना, घूमे के नाम से बहुत अच्छा लगथे शाम को जाबे तो। अउ फुल माहौल रहिसे संगवारी हो, मस्त एंजॉय करे हन। अउ अभी जस्ट हमन ह हड़बड़ हड़बड़ घर आ गेन संगवारी हो, काबर कि टाइम हो गिस हे।